प्रभु यीशु मसीह के मधुर और मीठे नाम में रावरे मान के एक बार फिर से जय मसीह की जोहार, praise the Lord करा थी। प्रभु के महिमा हो। बहुत दिन के पश्चात तोहनी कर सन्मुख में आइक लगिन। ई माध्यम से प्रभु मदद करलक, ओकर लगिन प्रभु के धन्यवाद करा थी। तो मैं अनुरोध करा थी और विशेष करके वो भाई और बहन मन के नाई देखे के लगिन मना करा थी। यदि तोहनी के वीडियो के देख के कोनो कोनो भी जाति, कोनो भी धर्म के, कोनो भी भाई और बहन के यदि हार्ट होथे, माने दुख लगाथे, दुख पहुंचाथे, तो तोहनी नाई देखबा, कारण ई जोनटा चैनल है के इटा केवल परमेश्वर के वचन के सीखे के लगिन, समझे के लगिन और प्रभु के वचन के आधार में चले के लगिन। तो अवा आज हमनी देखबो विशेष करके युवक और युवती के बारे में, ये अर्थात यूथ के बारे में। एपिसोड नंबर 1 में हमने देखबो युवक और युवती के बारे में, जवान जवती के बारे में। ये मॉडर्न जमाना में जवान जवती का रकम चलात हैं और विसाखी जवान जवती का रकम चले लगे, उस सब बात के यदि हमनी के जीवन में हमनी भल से नहीं जानबोय तो सच में भयंकर बात है के और खतरनाक बात है के। तो शुरुआत के समय में मैं तोहनी के लगिन पढ़े खोजा थी, विशेष करके भजन संहिता 119 के 9 पद में ऐसा लिखाला है। Psalms number 119 verse 9, गीतमाला 119 और 9 पद हिंदी में ऐसा लिखाला है। मैं पढ़ो थी, जवान अपनी चाल को किस उपाय से शुद्ध रखे, तेरे वचन के अनुसार सावधान रहने से। तो यहाँ लिखा है जवान अपनी उपाय को किस उपाय से शुद्ध रखे, क्षमा करबा, जवान अपनी चाल को किस उपाय से शुद्ध रखे, जवान अपनी चाल को किस उपाय से शुद्ध रखे। तो यहाँ लिखा है तेरे वचन के अनुसार सावधान रहने से। तो मोर प्रिय मन, जवान, a young man how to cleanse his way, a young man how to cleanse his way। जवान जवती मन का करले से अपन चाल चलन के शुद्ध करके रखे के पड़बेन, शुद्ध अर्थात पवित्रता करके रखे के पड़बेन। ओहे कथाटा यहाँ लिखाला है। এটা प्रश्न हो गया, जवान अपनी चाल को किस उपाय से शुद्ध रखे, a young man how to cleanse his way। तो उत्तर जस्ट नीचे में 11 पद में उत्तर है, मैंने तेरे वचन को अपने हृदय में रख छोड़ा कि तेरे विरुद्ध पाप ना करूं। मोर प्रिय भाई और बहन मान, विशेष करके युवक युवती मान, हमनी के जीवन के जो जी शुद्ध करे का है, क्लींस करे का है, पवित्रता में चले का है, तो यहाँ बताते किस उपाय से शुद्ध रखे। कोनो भी लक्स साबुन लगावा, लाइबॉय लगावा और कोनो भी डेटॉल और कोनो भी साबुन लगावा, शुद्ध नहीं होई। कोई जीवन के शुद्ध करे के लगिन, जीवन के पवित्रता में आगे बढ़े के लगिन, अपने आप के सावधान होए के चले के लगिन। बोले विशेष करके प्रभु के वचन के आधार में चलने से है शुद्ध है, पवित्रता हुई और प्रभु यीशु मसीह में लायक रहे पारे हुई। स्पेशली जवान युवती मन, मोर प्रिय मन, हमनी भाल से बुझे के लगे। इस मॉडर्न जमाना में एक कहावत चल पूरा फेमस होया है, चला है, girlfriend and boyfriend. छोकड़ी के बोले बॉयफ्रेंड होइला और छोकड़ा के बोले गर्लफ्रेंड होइला। मैं आज बताई खोजो तो पूरा क्लियर से ई कथाटा के भल से बुझ पाइक लगे। In this holy Bible there is a no girlfriend and no boyfriend. पवित्र शास्त्र बाइबल में कोनो गर्लफ्रेंड नहीं खे और कोनो बॉयफ्रेंड नहीं खे। ठीक है, जौनटा भी है एक छोड़ी कर लगिन, एक छोड़ा कर लगिन, आफ्टर मैरिज, शादी के बाद में है आए, शादी के पहले कोनो नहीं खे। तो जवान अपनी चाल को किस उपाय से शुद्ध रखे, ई कथाटा के हमने बुझेक लगे। और इटा बुझेक लगिन यहाँ हमने पाएला 11 पद में 119 भजन संहिता 119 के 11 में, मैंने तेरे वचन को अपने हृदय में रख छोड़ा है कि तेरे विरुद्ध पाप ना करूं। मोर प्रियो मन, प्रभु केर वचन के यदि हृदय में राखबोय, प्रभु केर वचन के यदि हृदय में राखबोय, तो परमेश्वर के विरुद्ध में हमने पाप नहीं करबोय। याद रखे लगिया बात इटा है कि यदि हमने पाप करा थी तो माँ के विरुद्ध नहीं, बाप के विरुद्ध नहीं, ओके, कोनो मनुष्य के विरुद्ध नहीं, कोनो सरकार के विरुद्ध नहीं, बुझो था कि नहीं। लेकिन जखान भी हमने पाप करा थी उटा डायरेक्ट सर्वशक्तिमान परमेश्वर यहोवा प्रभु यीशु मसीह के विरुद्ध में करा थी। और रुका लगिन हमने पाप टाके नहीं करे लगे, तो पाप करे बहुत रास्ता है, पाप करे बहुत रास्ता है, जिसन हमने यहाँ पाएला है। जवान अपने चाल को किस उपाय से शुद्ध रखे, 11 पद में उत्तर पाती, मैंने तेरे वचन को अपने हृदय में रख छोड़ा है कि तेरे विरुद्ध पाप ना करूं। अर्थात तेरे वचन को, इसका मतलब ये, इकर मतलब इटा है कि प्रभु यीशु मसीह के अपन हृदय में रखे लगे, ठीक है। यदि प्रभु यीशु मसीह हृदय में रही तो यदि भाई है किस छोकड़ा मनुष्य है किस, तो तोर हृदय में कोनो छोड़ी नहीं रही रे भाई, बुझ पाथिस। और यदि प्रभु यीशु मसीह बहन तो यदि छोड़ी है किस, तोर हृदय में यदि यीशु मसीह है तो कोनो छोड़ा नहीं रही। जौनटा भी रहे कहे उटा शादी के बाद में होएला। जवान और युवती हमेशा होशियार होइक लगे और सावधान होइक लगे, बुझ पाओ था। हमनी कर जीवन में जवान युवती यदि होशियार और सावधान यदि नाई होबेन बा नाई होबोय, तबे तो भयंकर बात है, तबे तो भयंकर बात है। वो परमेश्वर के विरुद्ध में पाप करते जाई और पाप के परमेश्वर नफरत करेला, पाप के परमेश्वर घृणा करेला, कारण पाप के लगिन परमेश्वर क्रूस में मरलक और तीसरा दिन मृत्यु में से जी उठलक। वो अपन पाप के लगिन न होय मोर तोहनी के और दुनिया के सब मनुष्य जाति के पाप के लगिन। तो परमेश्वर के साथ में यदि चले का है, जवान और युवती यदि जीवन के बिल्कुल सावधान करके आगे बढ़े का है, तो याद रखे के लगे हमनी के जीवन में सबसे डांगोर कथा है कि ईटा परमेश्वर के वचन के अपन हृदय में रखे के लगे, परमेश्वर के वचन के अपन हृदय में रखे के लगे। आदि में वचन था और वचन परमेश्वर के साथ था और वचन परमेश्वर था, अर्थात यीशु मसीह के अपन हृदय में रखे के लगे। मोर प्रियो मान, वचन बहुत मीठा है, वचन बहुत मीठा है और वो वचन से प्यार करे के लगे, वो वचन से मोहब्बत करे के लगे, यीशु मसीह से प्यार करे के लगे, यीशु मसीह से मोहब्बत करे के लगे। इश्क करे का है तो प्रभु यीशु मसीह से करे का है, इश्क देखे का है तो प्रभु यीशु मसीह के देखे का है, जोटा उसूली पे दिला। वो इतना मोहब्बत करलक, इतना इश्क करलक हमसे, इतना प्यार करलक। मोर प्रियो जवान और युवती मन, सावधान हो जावा, एकदम सावधान हो जावा, कारण परमेश्वर के वचन स्पष्ट बताते हैं, जवान और युवती के स्पष्ट बताते। सभापदशक 11 अध्याय के 9 पद में बताते, हे जवान अपनी जवानी में आनंद कर और अपनी जवानी की दिनों में मगन रह और अपनी मनमानी कर और अपनी यह जान रख कि अपनी आँख की दृष्टि के अनुसार चल, परंतु यह जान रख कि इन सब बातों का विषय परमेश्वर तेरा न्याय करेगा। नंबर 1, गीतमाला में, भजन संहिता में, सम्स में हमने देख ली, जवान अपन चाल के का करले से शुद्ध रखे के परी। तो उत्तर हुआई पली कि तोर वचन के आधार में चलने से। दूसरा में हमने देखो थी, हे जवान अपनी जवानी में आनंद कर, O young man enjoy in your days but remember. देखो था जवान युवती के आनंद तो करे बोलो थे, करा आनंद हमने भी करी, लेकिन बहुत सारा क्षेत्रों में मैं लाज नहीं करा थी, शर्म नहीं करा थी, दुख के साथ बोलो थी, दुख लगेला याद करले से। वो समझ नहीं रहे, हमने के क्यों बोले वाला नहीं रहे, बताए वाला नहीं रहे, लेकिन आज वो यूट्यूब के माध्यम से, फेसबुक के माध्यम से और मैं जितना जवान जवती के डायरेक्ट पाएला उस सब के मैं डायरेक्ट बहुत सारा बात खोल के बताइला, समझाइला। हमनी के समय में क्यों बोले वाला नहीं रहे, उल्टा चिड़ाई वाला रहे, उल्टा तो उन्हें बेस्ट करा था बोलने वाला रहे। कारण वो निजे भी शैतानी रहे। तो याद रखे के लगी कि जवान और जवती के परमेश्वर लेखा ले। जवान और युवती परमेश्वर के सन्मुख में लेखा देख लगी। और जवान और युवती यदि सोचबेन कि नाय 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 नाय, मैं तो मोर रखम चलम, मोर इच्छा के अनुसार मैं चलम, मोर खुशी के अनुसार मैं चलम, मैं कमाथो मोर मर्जी है के मोर इच्छा के अनुसार मैं चलम, माँ बा मैं तनिकर बात ना सुनम, कारण मैं डांगर हो गलो, मैं बुझे रखम हो गलो, मैं निर्णय और डिसीजन लेक रखम हो गलो, मैं सब जानो ना, मोर बात सुना। ईसान हो के जवान युवती यदि चलबेन तो याद रखबा सभापदशक 12 अध्याय के एक पद में बताते, अपनी जवानी की दिनों में अपने सिरजनहारा को स्मरण रख। देखो था, अपनी जवानी के दिनों में अपने सिरजनहारा को स्मरण रख, इससे पहले कि विपत्ति के दिन और वे वर्ष आए जिनमें तू कहे कि मेरा मन इनमें नहीं लगता। वो दिन और वर्ष माने जवान प्रभु के वचन के आधार में यदि नहीं चली, युवती यदि प्रभु के वचन के आधार में यदि नहीं चली, तो यहाँ स्पष्ट बताला है, इससे पहले कि विपत्ति के दिन आए और वे वर्ष माने ईसान बछर जीवन में आवी और सेखान हम जवान युवती मान बोलबे नहीं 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 मोके are नहीं नहीं लगे, मोके are करे नहीं लगे, नहीं नहीं मैं इटा नहीं करम, नहीं नहीं मैं नहीं जाम, सेखान बोल के कोनो फायदा नहीं के। जवानी के आगे यदि बुढ़ापा आई जाए तो लाभ का है? जवानी के आगे यदि बुढ़ापा आई जाए तो लाभ का है? मोर प्रियमान, ई कथाटाके हमनी बुझेक लगे, बुढ़ापा आवी तो का रकम आवी जवानी के आगे। और ठीक यह एपिसोडटा सेकेंड नंबर एपिसोड में हमनी देखबोई जवानी के आगे बुढ़ापा आवेला। जे प्रभु में नहीं रही, जे यीशु मसीह के अपन हृदय में नहीं रखी, जे जवान युवती वचन के आधार में नहीं चली, वो व्यक्ति के जीवन में जवानी के उम्र आने से पहले बुढ़ापा आ जाएला, माने बूढ़ा हो जाई। ओके हमनी सेकंड नंबर एपिसोड में देखबोई। परमेश्वर तब तक के लगन हमनी सब जन के बहुत आज से आशीर्वाद करू और जवान और युवती के परमेश्वर के वचन के आधार में चले के लगन परमेश्वर सहायता करो। रौरे मन के एक बार फिर से जय मसीह की जोहार।